मैं। Yes sir. 1 million subscriber वाला दिलीप टेलर्स एंड बुटीक को फर्स्ट टाइम ब्रश मंजन करते हुए कि मत डाल देना, दतवन करते हुए। यस सर, ठीक सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो? आशा करता हूँ बने हो। तो मैं आप मन के दोस्त खिलेश, मोर यूट्यूब चैनल खिलेश के व्लॉग में आप मन के स्वागत है। तो मैं आज आप मन ला मिलवाहूँ छत्तीसगढ़ के बेस्ट ऑक्टोपैड प्लेयर खिलेश देवांगन और मोर मितान। आप मन जानत हो कि यूट्यूब में बहुत देखे हो, अउ ज़्यादा बताए के मोहताज नहीं सर मन हा। तो सीधा छत्तीसगढ़ के वो बड़े बड़े व्लॉगर है जेन ला आप मन ला मिलवाबो अभी। तो चलो संगवारी हो, मिलवाता हूँ। संगवारी हो, देख सकते हो छत्तीसगढ़ के व्लॉगर मेर हमन आए हन। ते हरे खिलेश सर, खिलेश देवांगन, एकर चैनल के नाम है सर के, खिलेश देवांगन सीजी। तो सर कुछ बोलना चाहत हो? अभी आहन फिलहाल ऊपर देखा दो कहाँ कहाँ हन तेला। तो सर कल बेमेतरा मीटअप रहिस हे और ये अभी बर्थडे रहिस हे, तो वहाँ हम सब सकला रहे हैं और कल बहुत अच्छा मतलब इवेंट होइस हे, तो कल ब्लॉग में आप मतलब आज मॉर्निंग या फिर एक दो दिन में ब्लॉग देखे बर मिल जाही। और अभी सुबह के समय होकर थोड़ा देर में निकलबो और मैं सबो जम्मो ब्लॉगर, हाँ। बड़े बड़े ब्लॉगर ये सर हरे तन्नू वर्मा ब्लॉग। बहुत सर अच्छा लगिस भाई, ये सब झन सन मुलाकात करके और बहुत मस्त मस्त क्रिएटर मन आए रहिस हे। ब्लॉगिंग जो क्षेत्र है वहाँ सब झन सन मिलके एक साथ बने लगिस हे। ठीक है, ऐसे बोरिंग वाला कोई बात नहीं रहिस हे, जो भी अपन एक्सपीरियंस शेयर करिस हे, अच्छा लगिस हे, सब बहुत कुछ सीखे बर मिलिस हे यहाँ। हो, लाइक करो, फॉलो करो। बेंजो मास्टर। ए सर, सनत सर है जो कि बेंजो बजाथे हमारे खिलेश देवांगन भैया के साथ। सर, आप मन भी कुछ बोलना चाहा? जय जोहार संगवारी हो। अब यहाँ बर्थडे पार्टी में आए रहे हैं तो बहुत अच्छा लगिस हे। हाँ। सर, कहाँ आ रहे हैं, बता दो जगह का नाम है। बेमेतरा में। बेमेतरा में। हाँ, तो सब ब्लॉगर मन भी आ रहिस हे, तो सबसे मिलेन, बहुत अच्छा लगिस हमन ला। ठीक है। ये मैम है जो ब्लॉग बनाथे, सीजी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो जैसे कि आप मन ला भाई मन बताइस हवय, तो हमन आए हवन बेमेतरा, अउ हमन ला इनवाइट कर रहिस हवय भैया अउ रोशनी, जेकर चैनल के नाम है ब्लॉग विथ रोशनी। चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो सबके चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, अउ भाई के भी चैनल ला। तो हमन आए रहेन बर्थडे मा रिया बेटू के, तो बहुत ही अच्छा रहिस हे संगवारी हो बर्थडे हा, अउ सब ब्लॉगर मन मिल भी चुके हन अउ गोठ बात करे हन, बहुत अच्छा लगिस हवय। पहली मिले हन, लेकिन ऐसे नहीं लगिस हे कि पहली बार मिलत हन। तो अब बाकी सीजी के पारस भाई से। हाँ सर, आप मन तो हाँ सब। ओम नमस्ते। तो जो है अभी बर्थडे वर्डे वाला कार्यक्रम हो भी चुके हैं, हमन आ रहे हैं बर्थडे के लिए ही। तो सब झन से मिले हन, मीटअप होइस हे, बहुत ही अच्छा लगिस हे, अपन भी बहुत अच्छा लगिस हे। तो सर, हमर मोर मितान के सर दिलीप देवांगन। जय जोहार जम्मो संगवारी मन ला, खिलेश के ब्लॉग में स्वागत है आप जम्मो झन के। का बोलना बता? अब कुछ कहीं बोल देते हैं। 3-4 साल से बोलते से का बोलोगे? नहीं तो पूछबे तो बताऊंगा। सर, मतलब छोटे से बड़े कलाकार मन ला, मतलब मिलवाथे। तो मतलब सर, आप मतलब यूट्यूब में आए, मतलब कैसे दिमाग में आए कि यूट्यूब में काम करे जाए ऐसे करके? काम करे के शौक से आए रहे हैं भाई, इसने कोई ऐसे सोचे नहीं रहे हैं। यस सर, हाँ। शौक से आए रहे हैं, पैसा कमाना है ऐसे करके सोच के नहीं आए रहे हैं। यस सर। धीरे धीरे काम करत गए, सफलता मिलत गई। हाँ? सफलता मिलत गई। जी, धीरे बोला। माइक में बोलता था, धीरे धीरे बोलता ना, तेखर से। यस सर। हाँ, तो का है, शौके शौक में सब चालू कर रहे हैं यूट्यूब बनाए के। हाँ, यस सर। धीरे धीरे का है, फिर सफलता मिलत गई, तो आगे बढ़त धीरे धीरे चैनल अब चलत है का। हाँ, यस सर। 2017 में चालू करे रहे हैं, हाँ, यस सर। नवा नवा जियो आए रहिस हे। हाँ, हाँ। वही समय सब चालू करे रहे हैं। यस सर। पहले तो मंच में जब कार्यक्रम चले, ओकर शूटिंग करके डाला, धीरे धीरे फिल्म के खबर डाले चालू करे। यस सर। धीरे से फिर बदलाव होइस हे, कलाकार मन के इंटरव्यू करत, यस सर। करत हन अब ये दे। हाँ। तो कहा, जब जब वीडियो बनात जाबे ना, तो धीरे धीरे, धीरे धीरे वो प्रोग्रेस होथे। यस सर। दिमाग भी आ जाथे कि ये बनाना चाहिए, वो बनाना चाहिए, ऐसे करके। यस सर। तो अपन काम में का है, लगातार फोकस करना पड़थे एखर लिए। हार मानने के जो है कोई जरूरत नहीं है। अपन ला काम में ध्यान देना है। यस सर। कहीं कुछ अगर कुछ घटना होथे तो ओला अपन ला इग्नोर करते हुए अपन काम पे ध्यान देना है। तो फिर सफलता जरूर मिलथे। ठीक सर, धन्यवाद। ये यार, हमर दिलीप टेलर्स एंड ब्यूटीक। बेटा ले दतवन करे सिखा। नया नया सिखा दो, एला इग्नोर करूँ, है ना? हमर छत्तीसगढ़िया ब्लॉगर मन छत्तीसगढ़िया संस्कृति सिखा के जाबो इसे की। अभी ते का कहेस कि कोनो में छोटे मोटे घटना होथे, तेला इग्नोर करे कर इसे की। अभी आए हो अपन कैमरामैन, अपन साथी ल धर के, तो मैं मार पीट देबो तुमन ला। ओला इग्नोर करो, इग्नोर करो, ओकर बाद जाके बनाते रहो, बनाते रहो, है ना? इग्नोर करना है। चलो ठीक है, सर कुछ बोलना चाहते हैं? तो सर, नहीं, मितान के साथ हाँ, कुछ सर। पता है, मितान के सबसे पहली शुरुआत यूट्यूब चैनल से कते वाला वीडियो वाला बताओ का, बताओ? हाँ, बता सर। एमे मितान है महिषासुर बने झांकी वाला। झांकी के वीडियो शूटिंग करे, मजाक करत हूँ, है ना? देख, कोई ना कोई कहीं कहीं बूस्ट मिलथे ना। हाँ, यस सर। जैसे मैं शौक से देख, पता ही से शौक से डाला, चलत रहिस करके। हाँ। तो शौक से झांकी वाला वीडियो लेसन मितान, अभी भी याद है हमारा। ओकर पहली ना, वो समय फेमस कौन हो रहिस हे? जिमी, जिमी, हाँ, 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 ओकर फोटो बस ला बना बना के डाले रहे। हाँ, तो कहीं कहीं बूस्ट मिलथे ना, बूस्ट होइस ना, तब फिर ओकर बाद तेजी आइस काम में। हाँ, मतलब कोई ना कोई चीज बूस्ट मिलथे तब। अरे बेमेतरा डहन के, बेरला के पास है। मतलब वो अभी एक्टिव नहीं है क्या? बेरला के पास है अब। वो एक्टिव का वन नाइट स्टार है। सर मन दतवन करत हे, देख सकते हो। दतवन काबर घसत हो सर? पूछो भाई, एकर बारे में पूछो। देसी हमर। बताओ सर। हमर सबो संगवारी मन आए हैं, है ना? जतका कम्युनिटी के आदमी आए हैं, सबो छत्तीसगढ़िया है, ठाड़ छत्तीसगढ़िया है, है ना? तो हमन कहेन कि ब्रश वश तो रोजे घसत हन, आज कुछ अलग हो जाए, तो दतवन के मजा लेत हन। अभी काबर अभी सो के उठे हन। अच्छा, का पूछवात हस भाई? कौन, कौन से पेड़ में होते हो? कौन पेड़ है? एला बतेक ला मैं नहीं जानता, खिलेश जानी। और एक मन टोर के लाया, वो दे, वो जानी। तनु ब्लॉगर। कौन से पेड़ में होते हैं? चैनल के नाम है भाई के। पेड़ के नाम बताओ। तनु ब्लॉग। बबूल, बबूल, बम्बू का है, बम्बू, बम्बू। बम्बू कहाथे सर, हाँ। हम जेला पूछवा दो, तेला नहीं पूछे से आते हो ना। सर, आप मन बताओ सर। अरे, मैं जानना नहीं करूँ भाई, मैं वही तो बता दो, तुमन सिखा दो यार। यस सर। है ना, एमन सिखा दे मोला अभी, अभी खाली दतवन ला कैसे करना है कि के चालू करे। आप सब ज्ञाता हो। मैं घसे च नहीं हूँ, पहली बार घसा शुरुआत। पहली बार। ये ब्रेकिंग न्यूज है। ये ब्रेकिंग न्यूज है। इंट्रो डाल भी, इंट्रो में। Yes sir. 1 million subscriber वाला दिलीप tailors and boutique first time brush मंजन करते हुए कि मत डाल देना। दतवन करते हुए। यस सर, ठीक सर। ऐसे तो हंसी मजाक। संगवारी हो, देख सकत हो, ब्लॉगर सर मन ह नाश्ता करत हे। ये दे देख सकत हो संगवारी हो, सर खिले सर नाश्ता करत हे। खा लो संगवारी हो, बेमेतरा के भैया बहुत मिठाई है। और तुम खाओ यहाँ, राजन भी अगर आए के बाद खाए पिए के बारे में कोई शर्माए वाला बात नहीं है। सब अपना राजन भैया अगर आए तो देख सकते हो संगवारी हो। पड़ेगा मेरी जान। और मिठाई सर, दिलीप सर, ये तनु ब्लॉग सर। मोर तो अहो भाग्य खुल के कर साथ खाए मिले। अरे यार। ये दे, मैम, दादा। जय जोहार संगवारी हो। तो भाई के चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, कमेंट करहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, है ना? और इसने ही सपोर्ट करहू, अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आगे बढ़ाहू। हर क्रिएटर ला एक बार मौका दो आगे बढ़े के, है ना? बस, धन्यवाद। तो सर मन नाश्ता करत देख सकते हो। संगवारी हो, ए रहिसे छत्तीसगढ़ के यूट्यूबर, जेन मन ला आप मन ला परिचित करवाए हव, देख सकते हो संगवारी हो। तो वीडियो यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।